ओम प्राणायाम योगा ओम भूम भुवं स्वं महामरा ओम तपावं सत्यं तत्पुरुष ब्रह्म भूवर्भुस्वरं विष्णु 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 श्रीमद्भूतो महापुरुष विष्णुराज्ञै प्रवर्तमाने वर्षभरकर्णी जन्मदिवे दंडकर्णी गोदावरी दक्षिणी त्रिशाली हातोडा दक्षिणी त्रिशाली म्हणजे बौद्ध अवतारे रामक्षेत्रे आस्मिन् वर्तमाने पुण्य पावन मासे कम्मा भरतवर्ष भरतकर्णी जन्मदिवे दंडकर्णी गोदावरी दक्षिणी त्रिशाली म्हणजे बौद्ध अवतारे रामक्षेत्रे आस्मिन् वर्तमाने पुण्य पावन मासे कम्मा भाद्रपद मासे कम्मा शुक्ल पक्षे कम्मा अद्य चतुर्थीयंतो वासरावा सरस्वती सगळा वासरावा सरस्वती श्री वासरावा सरस्वती वासरेश्वरी दिवस नक्षत्र एवं गुण विशेष विशिष्टायाम हाताळतो एवं गुण विशेष विशिष्टायाम योगुणते आत्मने मनुष्य गोत्र उच्चारः अश्य गोत्र उत्पन्न हम्म अश्य गोत्र उत्पन्न मन मम आत्मनः वृत्ति पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थ अस्माक सहकुटुंबाना सहपरिवाराना क्षेम धैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थ मनवांछित इच्छा संपूर्ण सिद्ध्यर्थम सिद्धिविनायक देवता गणपती देवता स्थापना पूजनं करिष्येत सूर्यदेवाने घरी पूजनं करिष्येत वक्रतुंडलपाने घरी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्य सर्वदा गणनाथ रविश्वर बृहस्पती तुझा रविश्वर बृहस्पती पंचेदानी स्वर्ण दिवेदानी ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः तस्मै श्री गुरुवे नमः ओम भूर्भुवः महादेवे नमः परहर्षुभुवः चंदनं समर्पयामि गंधारि उत्तमगंधं समर्पयामि गंधामनुमंगले जपाक्षरवा अक्षरापान वैष्णवसु लालपुरवः रक्तपुष्पं समर्पयामि नानापरिमलगन्धं समर्पयामि पुष्पं समर्पयामि पुष्पार्घ्यपुष्पं समर्पयामि साकरदेवं समर्पयामि धूपदीपनैवेद्यं साकरदेव शर्करा नैवेद्यं समर्पयामि पाणी फिरवा शर्करा नैवेद्यं समर्पयामि समर्पयामि नमस्कारं करोमि नमस्कारं करोमि हात जोडले की दोन्ही प्रकाश अत्यंत देखायले माता शेंद्रपादरी वैरे दुर्वांग पुराजेत्रे मागे चित्तविरे मनोरथरे देव चित्ता हरे गोसावी देव गविरे या मोरे या लासुरे मोरे या बिवाळताने अन्य तू जवळ घे फक्त देव गणपती घे आपला व्हिडिओ टाकायचा हा गणपती देवता अक्षर गणपती देवता अक्षराम समर्पयामि गणपती देवता अक्षराम समर्पयामि पाणिग्रह नैवेद्यं समर्पयामि धूपदीप नैवेद्यं समर्पयामि दुग्ध शर्करा दूध नैवेद्य दुग्ध शर्करा नैवेद्यं समर्पयामि पाणी दुग्ध शर्करा नैवेद्यं समर्पयामि धूपदीप नैवेद्यं समर्पयामि नमस्कारं करोमि वडाका कलश मुखे विष्णु कलशमुखे विष्णुकंठे रुद्र समस्थिताः मूले तत्र ब्रह्मा मध्यमात्रगणस्पतः उक्तधातरा सर्वे सप्तरिपुंसरा प्रभुदेवी सामवेद सवर्ण अंगे सहिता अत्र गायत्री शांति शांति बुद्धिवेरी आयात देवपूजा सर्वविषयकार्यः पुण्य गोदावरी पुण्य कुंभकरी जलेश्वरं सन्निधं कुरु आम्ही रक्षकागा जलेश्वरं सन्निधं कुरु आम्ही पाणीला पाद्योपाद्यं कुलगे पुष्पं भातिवाद्यं समर्पयामि हस्ते वर्गं समर्पयामि पाद्योपाद्यं समर्पयामि हस्ते वर्गं समर्पयामि हस्तु दुधुघापुर पंचामृत स्नानं समर्पयामि शुद्धोदक स्नानं समर्पयामि शुद्धोदकपाणीला शुद्धोदक स्नानं समर्पयामि फलकुंकुमाला त्यावेळेला गंधाची पाठी दिल्या चंदनस्य महत्पुण्यं पवित्रं पावनाय पदार्थे नित्यं लक्ष्मी वर्धते संपदां दीर्घमायुः गंधायुक्तगंधं समर्पयामि अक्षरां समर्पयामि नानापरिमलगन्धं समर्पयामि चन्दनं समर्पयामि गंधायुक्तगंधं समर्पयामि अक्षरां समर्पयामि पुष्पं पुष्पं समर्पयामि पुष्पार्घ्यपुष्पं समर्पयामि नानापरिमलगन्धं समर्पयामि फलपुष्पाणि गुरुवा फलनैवेद्यं समर्पयामि धूपदीप नैवेद्यं समर्पयामि नमस्कारं करोमि शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसंपदा चतुर्भुजी विनाशाय दीपयंत्रणमस्तुते दिव्य दीपताराणि दिव्याला नमस्कारं करोमि सुमेधा सर्वा दीपदेवता धर्मा तेलकलिकाय नमः चंदनं समर्पयामि गंधारि उत्तमगन्धं समर्पयामि गन्धामनुष्मङ्गले चतुर्गन्धामनुष्मङ्गले अक्षरवावरे अक्षरापान परिष्कृतामस्तु तिरुवावरे पुष्पार्घ्यपुष्पं समर्पयामि नानापरिमलगन्धं समर्पयामि पुष्पं नमस्कारं करोमि हातोडा गणपतीला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा
बृहस्पति पंचेतानि स्मरणित्य वेदवाणी प्रवृत्ते गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः तस्मै श्री गुरुवे नमः गणपतिराक्षटागा ओम गणानां त्वा गणपति हवामहे कविं कवीनामुपद्रवतमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनशरणमनुति विसीद सादनं महागणपते नमः गणपती देवताभ्यो नमः एक फुल तांगा घ्या डाव्याचा तांगा धरून द्या पुरी गुमडा हरि ओम प्रणम्यं शिरसा देवं गौरीपुत्र विनायकं भक्तावासं स्मरणित्यादि कामार्थसिद्धये प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयकं कृष्णपिङ्गाक्ष गजवक्षुदुर्गलं मोदरपञ्चम श्रेष्ठविकटं च सप्तमविदराजेन्द्र धूम्रवदर्शम नवभारजेन्द्र दशमन्तु विनायकम् एकादश गणपति द्वादश गजाननः द्वादश त्रिनामन्ति सिन्धेकटिनरा अज विघ्नभये तस्य सर्वसिद्धिकरप्रभो विद्यार्थिवदि विद्या धनार्थिर्धनं पुत्रार्थिवदि पुत्रान् मोक्षार्थिवदि गतिं जपेत गणपति स्तोत्रम षड्भिर्मासमातर संशय अष्टभ्यो ब्राह्मणे भेजलिखित्वा गणेश प्रदलता वैकदन्ता विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सवीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै प्रणम्यं ओम सद्योजातं प्रपद्यं सद्योजाताय नमः भवे भवेनाति भवे भवोद्भवाय नमः वसोमाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमो श्रेष्ठाय नमो रुद्राय नमो कालाय नमो कलिविकरणाय नमः बलिविकरणाय नमः भूतगमनाय नमः अघोरेभ्यो रघुरेभ्यो घोरघोरकरेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्रभ्यः यो हो शान्ति वनस्पतये शान्ति पृथिवी शान्तिरापः शान्ति आमः शान्तिरोपदय शान्ति सर्वगुण शान्ति शान्ति देव शान्ति आमा शान्तिर्भवतु सुशान्त भवतु ओम शान्ति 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 पंचामृत स्नानं समर्पयामि सिद्धोदक स्नानं समर्पयामि वयदधि मधु शर्करा स्नानं समर्पयामि सिद्धोदक स्नानं समर्पयामि सिद्धोदक स्नानं समर्पयामि हळदी कुंकुहा गणपती वगैरे गुलाल सौभाग्यदेवं समर्पयामि हळदी कुंकुलाल वाहावे दुर्वा वाहा वस्त्रमाळ घाला देवाला वस्त्र घाला हे वस्त्र कुंद वस्त्र व्हावे चंदनस्य महत्पुण्यं पवित्रं पापनाशनमपदहरते नित्यं लक्ष्मी वर्धते सुखसंपदां दीर्घायुः कती रुमाल घालायचा पांढरा रुमाल बांधलेला नाही पांढरा जाऊ शकतो वस्त्रं समर्पयामि वस्त्रं घाला वस्त्रं समर्पयामि नाना परिमलसुगन्धद्रव्यं समर्पयामि चन्दनं समर्पयामि वस्त्रार्थे वस्त्रं समर्पयामि करपास वस्त्रं समर्पयामि टोपी नाही गणपती टोपी कशाला ऊपर नाही देवाला टोपी देवाला फेटावानं देवाला टोप्या घालून देवाला टोपी घालून देवाला टोपी घाले देवाला टोपी घालून अभिषेक करताना महादेवाला कशी घालायला लागते अरे देव महादेव पार्वती गणपतीचं काय दुर्वा वगैरे डोक्यावर दुर्वा हार आता ती बाई म्हणते आम्हाला साडी आणा गळत पीस आणा दुर्वांकुरं समर्पयामि पुष्पार्थे पुष्पं समर्पयामि भेट होईल तुमच्या काय गणपती काय आता रामदास वस्त्रं समर्पय पुष्पहारं समर्पयामि माल्यादिनी सुगंधिनी मालत्यादिनी मय प्रभो पुष्पयं प्रतिगृह्यतां लाल फूल वाढवतो लाल फूल जेवा पाकळ्या बाबा थोडा तशा करा लाल फूल रक्तपुष्पं समर्पयामि नाना शेठो का सगळ्याच पेंड आहे का ना नेवर सगळं नको वारी आता काय करा मोदक नैवेद्य दाखव मोदकाला पाणी करा ताडू मोदक नैवेद्यं समर्पयामि धूपदीप नैवेद्यं समर्पयामि अरे नैवेद्यं समर्पयामि प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा ज्ञानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा पूर्ण ब्रह्मणे नमः औषधा नैवेद्यं समर्पयामि नैवेद्यं समर्पयामि
नमस्कारं करोमि गुलाबदेवा मंगलमूर्ती देवता नमः मृदंगावर टाळा उलावा फुले टाकल्यावर पडेल पुष्पं समर्पयामि नमस्कार करा नमस्कारं करोमि अर्पिला वाला हे तर खरं आहे आमचं किती पूजा केली सरस्वती सगळं द्या त्याच्यामुळे तिथे येतात आपण टाळी घ्या एक वाजता टाळा नाही एक वाजता इथला घ्या तिकडे चला आरती करायचं तुम्ही ऐक ना चला परत करता दुकरता विनाशी सर्वे पूर्वे प्रेम समाजयासी सर्वांगी सुंदर विजेंदोराची कंठे जळके मार गळा शोधी मार सीता भराची होसी मंगलमूर्ती कर्कण मात्रे मन सते मात्रे मन कामना पूर्ती देव कथित भराची चंदनाची ओटी कुंकेश्वरा काळीकरित मुद्र शोभर कोमरा मात्रे मन कामना सदा वसंतम हृदयारविंदे ओम भवामी चैतन्यमामि अंधारमालां कुंतालकाय कपालमालां दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय कर्पूरदीपं समर्पयामि आम्ही डुबले कर्पूरदीपं समर्पयामि कर्पूरदीपं समर्पयामि नमस्कार नमस्कार करे आरती घ्या हरि ओम यज्ञेन यज्ञमेन धर्माणि प्रथमान्यासन्नन्ति हणाक महिमानः तेजपूर्वे साध्यासन्ति ओम राजाधिराजाय पतये साहिने नमो वै श्रवणाय कुर्महे तमे कामन काम कामये मह्यम कामेश्वर वै श्रुदतो तुभे राज वै श्रवणाय महाराजाय नमः ओम स्वस्ति भोजन राज्य महाराजमाधिपत्यमय समंतपर्या ईशा सर्वं सर्वैः अंतान परार्धात पृथ्वी ग्रहति तदपेश श्लोक विद्युमनुत परिवेष्टानो मनुदशावदन्ते आविक्षितस्य कामप्रीतिलो विश्वे देवा प्रभासदैति ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् मंगलमूर्ती मोरया मंगलमूर्ती मोरया मंगलमूर्ती मोरया गणपति बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया कसं पडतंय